साईं मुंहिंजा ॻाल्हि था कनि त कंहिं ज़माने में हिकिड़े शहर में टे दोस्त रहंदा हुआ। अदा साईं जिन मां ॿ सॼा ऐं हिकिड़ो काणो हूंदो हो। टई दोस्त अहिड़ा त टोटी ऐं सुस्त हुआ जो सॼो ॾींहुं हिकिड़े हंधि सुता पिया हूंदा हुआ। जेकॾहिं कंहिं खणी मानी टुका ॾिनो त वाह न त पिया हूंदा हुआ। हिकिड़े ॾींहुं अदा साईं ईअं थियो जो टिनी ॼणनि गॾिजी सलाह कई त यार हाणे वेही वेही केसि ताईं मुफ़्त जूं मानियूं खाईंदासीं। हलो त भला हली किथे धंधे धाड़ी जी करियूं। तंहिं ते काणे चयो अदा अव्हांजी ॻाल्हि वाजिबी आहे, पर पक ॼाणो त हिन शहर में तव्हांखे धंधो बि बिने कोन मिलंदो, ऐं बाक़ी जेकॾहिं कंहिं ॿिए शहर में हली क़िस्मत आज़मायूं त भली। साईं काणे जी ॻाल्हि हिननि ॿिन्ही खे सची लॻी, सो टई ॼणा सही संभरी ठही जुड़ी उथी पंधु हलिया। हलंदे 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 अची खेनि ॿिपर थिया। उते बुख बि अची ॾाढी लॻनि। साईं सुस्त माण्हू सो अची पंधु कयूं सो अची बुख लॻनि। हेॾां होॾां ॼारियाऊं पर का वसंदी नज़र कान आयनि। तॾहिं पाण में फ़ैसिलो कयूं त जिते बि मानी पचंदे ॾिसंदासीं उतां वठी खाईंदासीं। जिथे बि का ॾिसंदासीं त का को घर आहे, को केरु मानी पचाए पियो, का माई का औरत, उतां वठी खाईंदासीं। साईं इहो फ़ैसिलो करे आख़िर कुझु पंधु करण खां पोइ हिकिड़ो घर उन्हनि खे नज़र आयो। घर जे वेझो वञी पुॼी ॾिसनि त हिकिड़ी माई वेठी मानी पचाए। उते हिक ॿिए खे चयूं त ॿेड़ी वाह जी मानी खाइबी। ॿेली वाह जी मानी खाइबी, हुन माई जी खाइबी त इन ई माई जी खाइबी, न त बुखिया चङा आहियूं। से मुंहिंजो इहो ख़्यालु करे पहिरीं हिकिड़े सॼे खे मानी वठण लाइ मोकिलियाऊं, जंहिं वञी माई खे चयो अदी माई असीं मुसाफ़िर आहियूं, परे खां अचूं पिया, थकल आहियूं ऐं बुख बि लॻी आहे, मानी खारा। माई वराणियसि त अदा जाम मानियूं, पर शर्त हीअ आहे त का अहिड़ी ॻाल्हि ॿुधा जेका मूं कॾहिं बि न ॿुधी हुजे, जे न त पंहिंजो रस्तो वठि। साईं हिन घणो ई अकुलु दौड़ायो, पर अहिड़ी का ॻाल्हि कान यादि आयसि जेका खणी ॿुधाए ऐं मानी माई खां वठे। हेॾां होॾां दिमाग़ ते ज़ोर ॾिनई, पर अहिड़ी का ॻाल्हि दिमाग़ ते अचेसि ई न जो खणी माई खे ॿुधाए। सो लाचार जहिड़ो हो तहिड़ो हथे ठलो अची यारनि सां हाली वाली थियो ऐं ॿुधायसि बाबा माई मानी ॾींदो, पर शर्त हीअ आहे। तॾहिं वरी ॿियो सॼो दोस्त जेको हो उहो माई वटि वियो, पर थोरी देरि खां पोइ उहो बि साईं हथे ख़ाली मोटी आयो। सिमुना ॿिन्ही यारनि खे ईअं हथे ख़ाली मोटंदो ॾिसी करे काणे चयो त यार तव्हां त के बि कम जा न आहियो। तव्हां को बि ॿुटो न ॿारियो ऐं को कमु न कयो। हाणे ॾिसो आऊं कीअं थो मञाउंसि, इन माई मुंहिंजा मानी कढां ऐं मानी खणी थो अचां। साईं ईअं चई यकदमि माई वटि वियो ऐं तकिड़ो तकिड़ो चयईं त माई हीउ सनड़ो थुलड़ो कारिड़ो भुरड़ो नंढड़ो जवान तुंहिंजो छा थिए। माई पुछियसि कहिड़ो। काणे चयसि ओ जेको ॿेले ॾांहुं तकिड़ो तकिड़ो पियो। उते माई खे शक पियो त उहो शायदि मुंहिंजो मुड़ुसु हूंदो, सो पुछांसि त भला हुन छा पियो कयो। काणे ॿुधायसि त हुन फिलाणे हंधि हिकिड़ी माई खे इशारा पियो कया। माई एतिरो ॿुधी कावड़ में तपी बाहि थी वई। चई अदा तूं हिते तरस त आऊं थी इन खे ॾिसां, इहे पार मुंहिंजे मुड़ुस जा आहिनि। साईं मुंहिंजा ईअं चई उहा माई यकदमि उथी ॿेले ॾांहुं डोड़ी। माई जॾहिं डोड़ंदी डोड़ंदी गचपंधु निकिरी वई, तॾहिं काणे पंहिंजे संगतियुनि खे सॾे मानी ते मखण रखी ऐं सॾु कयईं त अचो खाओ। पोइ साईं सजन काणे खे चयो त यार मानी खाधीसीं, हाणे भॼ त भॼूं। टई ॼणासीं मानी खाए ढहो करे भॼण जी तयारी में हुआ, पर काणो चवे यार मज़ो त हाणे थींदो, ख़ुदा जी कुदरत। एतिरे में उन माई जो घर वारो बि किथां घुमंदो फिरंदो अची हुते निकितो। धारिया माण्हू घर में वेठल ॾिसी ॾाढो अजब लॻसि। खांसि पुछऊंसि करियो ख़बर तव्हीं केरु आहियो ऐं हिते कीअं। काणे ठह पह जवाबु ॾिनसि
अदा असीं तुंहिंजे ज़ाल जा माइट आहियूं। हुन खेनि ॾाढी इज़त ॾेई विहारियो ऐं पोइ काणे खां पुछियऊं, अदा भला ॿुधा त मुंहिंजी ज़ाल केॾांहुं वई आहे? काणे जवाबु ॾिनसि, ॿी त का असांखे ख़बर कान्हे, बाक़ी हिकिड़े जवान माण्हू अची ॿाहिरां सॾु कयसि, तंहिंसां गॾिजी ॿेले ॾांहुं वई आहे। मुड़ुसु बि उहो ॿुधी सईं तपी बाहि थी वियो ऐं खणंदे लठ वठी ॿेले ॾांहुं भॻो। ॿिनि सॼनि खे अची सिर सां लॻी त हाणे था जीअरे मरूं, पर काणे खेनि दिलदारी ॾिनी त ॻणती न करियो, वेठा तमाशो ॾिसो। एतिरे में से माई जो भाउ अची उते सड़ियो ऐं उपरनि माण्हुनि खे ॾिसी खाउन ख़बरचार पुछणु लॻो। काणे ॿुधायसि त असीं क़बर खोटण लाइ आया आहियूं। माई जे भाउ पुछियसि त ख़ैरु भाऊ, ख़ैरु त आहे, छो कंहिंजी क़बर? काणे चयो, ॿी त का ख़बर सुध कान्हे, पर असांखे हिकिड़ो माण्हू वठी आयो आहे ऐं चयो अथसि त तव्हीं क़बर खोटियो त आउं पंहिंजी ज़ाल खे कुई थो अचां, ऐं उहो बि चयो अथसि त उहा ॻाल्हि कंहिंखे बि न ॿुधाइजो। हाणे यार तूं बि कंहिंखे न ॿुधाइजांइ, महिरबानी कजांइ असां ते। से मुंहिंजा माई जो भाउ जो इहे ॻाल्हियूं ॿुधियूं, एतिरो ॿुधी करे सो कावड़िजी पियो ऐं पुछाईं त मूंखे ॾस ॾियो त केॾांहुं वियो आहे? काणे वराणियसि, अदा ओ इहो साम्हूं वारे ॿेले में वियो आहे। से मुंहिंजा भाई ज़ाल त अॻे वई, मुड़ुसु बि पोयां वियो ऐं वरी माई जो भाउ बि रड़ियूं कंदो ॿेले ॾांहुं डोड़ंदो काहींदो वियो। होॾां हलंदे हलंदे मुड़ुसु वञी ज़ाल सां गॾियो, जे न कई पुछा न कई ॻछा, ॿ टे सोटियूं वाहे कढियईंसि। ज़ाल बि हुई का कावड़ जी तिखी, सा बि ॾाका ॿधी चढ़ी वियसि। नेठि जॾहिं ॾेई वठी बीठा तॾहिं ज़ाल पुछियसि, ॾोह तुंहिंजो मारी वरी मूंखे? मुड़ुसु चयसि यारनि जे पुठियां तूं पई फिरी, ॾोह वरी मुंहिंजो? उते ज़ाल मिड़ी शकी थी चई, ॿुधा तोखे कंहिं चयो आहे? हुन ॿुधायसि त तुंहिंजे माइटनि जिन खे घर विहारे आई आहीं। पोइ माई खेसि ॿुधायो त उहे मुंहिंजा माइट कोन आहिनि, मूंखे तुंहिंजे लाइ ॿुधायो हुअऊं त तूं ॿेले में कंहिं ज़ाल खे इशारा पियो करे तॾहिं आउं निकितसि, बाक़ी मूंखे ॿी का ख़बर कान्हे। पोइ ॿिन्ही खे पक थी किन ठगनि सां वास्तो पियो आहे, सो यकदमि घर ॾांहुं भॻा। अञा 2-3 विखूं अॻिते वधिया त माई जो भाउ मिलियनि, तंहिं हिननि खे सही सलामत ॾिसी शुक्र कयो ऐं पंहिंजे भेणेवी खां पुछणु लॻो त अदा घर में क़बर खोटण वारा छो विहारिया आयो आहीं? हीउ उहो ॿुधी अजब में पइजी वियो, चयईं अदा कहिड़ा क़बर खोटण वारा? हुन बि कंहिं सॼी ॻाल्हि ॿुधाई त हीउ किसो कीअं आहे। पोइ त साईं 3 ॼणा कावड़ जी घर ॾांहुं मोटिया। जॾहिं ॿिनि सॼनि हिननि खे ईअं मोटंदो ॾिठो तॾहिं अची सिर सां लॻनि, पर काणे चयनि त डपु न करियो, वेही मज़ो ॾिसो। हू जीअं घर में था घिड़िया तीअं सभिनी काणे ते उलर कई, चयईं तो जहिड़ी चालाकी असां न ॿुधी न ॾिठी, आख़िर तो ईअं छो कयो? तंहिं ते काणे खे सॼी ॻाल्हि ॿुधाई, चयो त हाणे असां मानी बि खाधी आहे ऐं माई खे अणॾिठी ऐं अणॿुधी ॻाल्हि बि ॿुधाई आहे। हाणे पंहिंजो अला भाई, ईअं चई ॿिन्ही दोस्तनि खे वठी जेॾां वञिणो हो उन पासे रवानो थियो। पोइ त माई जो मुड़ुसु ऐं भाउ उन माई ते खिलंदा रहिया ऐं ठठोलियूं कंदा रहिया त चयाऊं त तो अहिड़ी शर्त रखी छो? पोइ हुन ॻाल्हि ई अहिड़ी ॿुधाई काणे ऐं मानी बि खाई वियो अथई, ॻाल्हि में तूं हाणे काबू आहीं, काणे जो को ॾोह न आहे। पोइ साईं हू 3 दोस्त रवाना थी विया ऐं पोइ उन माई जो भाउ बि पंहिंजे घर तरफ़ रवानो थी वियो ऐं हू 2 ज़ाल मुड़ुसु पोइ खिली खिली ख़ुशि थी ज़िंदगी गुज़ारण लॻा। मुंहिंजा उमेद आहे कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वधीक इन क़िस्म जूं कहाणियूं किसा ॿुधण जे लाइ असांजे YouTube चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं Facebook पेज खे फॉलो कंदा। दुआनि में यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।